वनांचल क्षेत्र म होवत हे मूलभूत सुविधा के शोषण। धमतरी जिला के मगरलोड विकासखंड म प्रधानमंत्री सड़क योजना अउ मुख्यमंत्री सड़क विकास योजना म विभाग अउ ठेकेदार के लापरवाही प्रखर रूप म प्रकाश म आइस हे। ब्लॉक मुख्यालय मगरलोड ले महज 18 किलोमीटर दूरिहा सिंगपुर ले बंदरचुआ पहुंच मार्ग ग्राम पंचायत खड़मा अउ सरई रुख म करोड़ों रुपया के लागत ले सड़क के निर्माण करे गए रहिस, जेन ह पूरा क्षतिग्रस्त हो गे हे। ग्रामीण मन बताइन के अभी सड़क ल बने मात्र 4 ले 5 महीना होए हे। सरई रुख के ग्रामीण मन विभाग अउ ठेकेदार ऊपर मनमानी अउ सड़क बनाए म लापरवाही करे के आरोप लगाइन हे। जब ए संबंध म हमर संवाददाता रुपेश साहू अनुविभागीय अधिकारी ले बात करिस, त अनुविभागीय अधिकारी सड़क म जांच कराए के आश्वासन दीस हे। जनता ह सरकार ले उचित कार्यवाही के मांग करत हे। चुनाव जीते के पहिली सूबे के भूपेश सरकार ह वनांचल क्षेत्र के लोगन मन के अउ वनांचल क्षेत्र के विकास करबो करके सीना तान के करिस। चुनाव जीते के बाद जब विकास करिस, तो विभाग अउ ठेकेदार के मनमानी प्रकाश में आइस। अभी हम हावन मगरलोड विकासखंड के ग्राम पंचायत खड़मा आश्रित ग्राम सरई रुख में, जिहां सिंगपुर से लेकर बेंद्राचुआ तक के जो मुख्य मार्ग है, ये काफ़ी जर्जर हो चुके हैं। ये हरे पीएमजीएसवाई के तहत सड़क, करोड़ों के सड़क बनाए गए हे, जेमे पूरा भ्रष्टाचार के भेंट चढ़ गए हे सड़क हा। अब हम सरई रुख के ग्रामीण मन ला का परेशानी होत रोड के? दयालु। ये सड़क के बारे में आप का बताना? वो सड़क पूरा देखना, ठेकेदार मन पूरा पैसा ल खा दीन, हाँ, हाँ। बर्बाद कर दिस, रोड ल पूरा दर्दर कर दिस। हाँ, हाँ। और बोलेन भी ठेकेदार ल कई बार बोले हन मन कि कैसे बनावत हस, नहीं ऐसे बनथे, कहीं से भी पता कर लेव, इंजीनियर लाओ, वो लाओ, इसी टाइप के कई बार बोलिस भी है। और गांव में हमन सियान मन सन घलो समझाएन। कितना दिन होए सड़क ला बने? 3 महीना। 3 महीना में सड़क खराब हो गया। हाँ। का मांग है आपके सरकार ले? हमन कहत हन कि सड़क ल सही साट बनाए, ऐसे कहना है। मोर गणेश राम कुंदरू हरे, मैं ग्राम सरई रुख के रहने वाला हूँ। रोड बने है ना, सिंगपुर से लेकर ये बेंद्राचुआ तक बनी है रोड, हाँ। लेकिन कोई ठिकाना नहीं, पूरा उखड़ उखड़ गया। अभी 2 माह नहीं होए है, ये रोड उखड़त है, ये का दशा होही, है ना? अब देखो, ये सीसी रोड है, ये उखड़ जाही, ये अभी 2 महीने भी नहीं होए है, ये दशा उखड़ जाही, का स्थिति होही ये रोड की, है ना? हमन शासन प्रशासन ला भी बोले, जो ठेकेदार ला भी बोले हमन, है ना, वो तो ध्यान देबे नहीं करी भाई, जैसे जल्दी जल्दी उन्हें बना के भाग गए, है ना? जो ये पुल बने है, जब बैरिंग कोर्ट में रहिस हे, आधे बीच में राड डाले गए, आधे बीच में राड डाले नहीं गए। जो अपना मटेरियल डालना रहिस हे, जो मैं 8 से लेकर 10, 12, 14 तक के मटेरियल डाले गए एक बोरी में, जबकि बोरी कम डालना रहिस हे। हम जो कई बार बोले हैं, पर भी वो मन नहीं मानी बात। मोर नाम रामजी ध्रुव है और मैं ठेकेदार और विभाग जो है जम के पैसा खाए है और रोड हर अधूरा हो गया। अधूरा पड़े है, जेकर से रेंगे बर भी मुश्किल होत है। शासन हा हमार लिए योजना लागू करे है, मंत्री और प्रधानमंत्री सड़क योजना, अधिकारी मन, ठेकेदार मन हमर शोषण करत है, पूरा सड़क ला खराब बनाए है। शासन से चाहत हों मैं हा, ते उनकर मन ऊपर जल्दी से कार्रवाई करे। लोगन मन जो बात बताइस, वो वास्तविक में एक प्रखर रूप आप ला दिखात हन कि कैसे सड़क हाबे। सड़क में आप देख सकते हो कैसे टाइप के 3 महीना ही होए है सड़क ला, और कैसे टाइप के दरार आ गए हाबे, कैसे उखड़ गए हाबे। आप मन ला बता देन कि ये ऐसन टाइप के जो निर्माण होत है, अब देखना ये है कि शासन और प्रशासन हा ऐसन ठेकेदार और विभाग मन ऊपर कब तक कार्रवाई करही और वनांचल क्षेत्र में होवत लोगन मन के शोषण ले कब तक ओमन ला बचाया जाही। कैमरा पर्सन सूरज सिन्हा के साथ रुपेश साहू, न्यूज़ 36, खड़मा।